सगी वांगे वेड़ियल जो वारन में वासी। महबूब जे यादगिरियन सा माज़ी के सारींदे नौजवान कलमकार ऐं बेहतरीन आवाज़ जे मालिक हमराज बलोच जा प्यार पहुता महबूब दर्स जे नज़म सा। सगी वांगे वेड़ियल जो वारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। सगी वांगे वेड़ियल जो वारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। असां के बहारन विधो हो गले में, खिजाऊं तॾहिं खां पयूं थरथले में। निज़ारन जे नाज़क नियारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। असां चंड जेड़न चपन के चुमियो हो, गिराटी थी गाढ़न गिटन के चुमियो हो। अमर आशिकी जे इशारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। हवा थी चुमियोसी हुसन जे हिसन के, अड़े वक्त छॾतूं पुराणन किसन के। बणिया बाग बादल बहारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। ख़यालन में खुशबू अञा सा खिड़े पई, तबीयत नशन जे नगर में थिड़े पई। खिड़िया ऐं खिलिया जो खुमारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। छला थी हथन जूं हिनाऊं चुमियूसी, अदब सां अखियन जूं अदाऊं चुमियूसी। अला हार सुहिणो को हारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। असां दौलतन जे पुठियां कोन प्यासी, रुगो गुल मोहब्बत जा जग में छटियासी। सचाई जे हर पल सुधारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। अला जुल्फकारन जे छावन का विछड़ी, रुलिया दरस आयूं वफाउन का विछड़ी। कॾहिं सूं साया सितारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी। सगी वांगे वेड़ियल जो वारन में वासी, कसम साण तेंदम करारन में वासी।